देखिए सर, आप मन ला कैसे लगिस नज़ारा? बढ़िया है भाई, यहाँ का नज़ारा। तो संगवारी हो, हाँ, सर लोग चेक करने के आप मन दाब बर तो ये दिन आवत हे सब, बहुत ही ज़्यादा भीड़ हो गई, देख सकते हो, रहा दे, बहुत ही ज़्यादा भीड़ हो गई। और ये देख संगवारी हो, हमर संगवारी मन वहाँ चढ़े, वहाँ दे, वहाँ दे, लंकापति में चढ़ गए, गिरी तो साले मन बाची घलो नहीं, तो नाम चढ़ गए साले मन पूरा रिस्क लेके, पूरा रिस्क ले। वहाँ दो ये जो है, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज जाथन हमन चिंगराबगाड़, जतमा ई घटा रानी, अउ ये देख सकथव, तुरंत 5:30 होए, हमन हो गए तैयार। और भाई ड्राइवर ला देखना है, ये पैसा बटोरत हे, डीजल वाला पैसा बटोरत हे। बता दे, किर को थकला है बेटा। अभी 35 का, अब ये दे, तो हमन सब कोई बैठ गए, खलखला के। हाय भैया। हाँ, तो बने रहो हमन सन वीडियो में। अब आज जाथन हमन घूमे ला, आप मन ला देखाबो ना रे। हाँ। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। तब मैं बैठा था, जल्दी से चलबो, टाइम नहीं करा नहीं है, टाइम ऐसे भी हो गए, बने रहो। तो संगवारी हो, हमन निकल गए अभी हमर गांव से, और हमन नया रायपुर पहुंच गए। ओकर बाद फिर ये मेर से हमन लेफ्ट लेबो एयरपोर्ट रास्ता से, मेर से। ये दे संगवारी हो, देख सकते हो, जल्दी से जाथन फटफट। और जस्ट आगे में हमला मिली है हरे मुक्तांगन, देख सकते हो, ये दे मुक्तांगन वाला रद्दा। एकर जस्ट बाद आही भैंसा चौक, एला हमन भैंसा चौक कहिथन, काबर कि बीच में भैंसा है। ये दे देख सकते हो, ये दे आगेन। अब ए मेर से लेबोन हमन राइट, राइट जाबोन। ये दे फिर आगे देखा तो हमन पहुंच गए नया रायपुर के पेट्रोल टंकी में, डीजल डलवा देता अपन गाड़ी में। अतेक जन गाड़ी में डीजल घलो नहीं रख सके। हमरे मन के भाई पेट्रोल में चलते। हाँ, पेट्रोल में हमरे मन के पैसा पेट्रोल डलवाते और घुमाए लेगत हे। तो बने रहा वीडियो में, हमन अतना जन जात हन, ये दे देवा कमलेश, आठ जन। तो फिर आप मन ला अबे बाड़ा हे तेल मुंदे ल जाथन, मुंदे जाथन, बहुत दिन फंस गए ते मन ला। तो संगवारी हो, ये हरे देख सकथव राजिम के नदिया, वही दे दिखत हवे ना, वो बने हे लक्ष्मण झूला, बहुत ही ताबड़तोड़ दिखत हे, एक नंबर नजारा देख सकथव। अतने भरे, अभी ज़्यादा अभी उतना नहीं भरे, बाढ़ आथे त आप मन देखे छव कैसे भरथे। तो राजिम ले जस्ट निकले न, हमन ला लग गे भूख संगवारी हो, तो देख सकथव फटाफट खाथन, काबर सुबह निकले हन तो खाए नहीं हन, तो चलो फट से अउ आगे में। तो हमन नाश्ता करके तुरंत निकल गए संगवारी हो, अउ जाथन, अउ पहुँचने ही वाला हन, तो आप मन देर मत करो, थोड़ा देर बाद आप मन ला देखे ला मिल जी। यो हमन पहुंच गए चिंगराबगाड़, अउ ये अभी रास्ता ये तरफ के बंद हवे, ये देख सकथव गाड़ी हो गई पार्किंग, अउ हमन जाथन अंदर, फिर भी मतलब पैदल जा सकथव, गाड़ी ला अंदर अलाउ नहीं है लेगे के। तो आप मन ला दिखात हव, बने रहा वीडियो में। ये दे सब खाए मन जाथे, अउ महू जात हव, तो बने रहा वीडियो में, आप मन ला दिखात हव कैसने हे का हे। अभी चाहे 2 दिन पहली बाढ़ आ रही, हमन देखे व्हाट्सएप में, तो आप मन ला दिखात हव कैसने हे तेला। तो अभी अब हमन ये देख सकते हो, सब पैदल जाते हो, जितना भी जाते सब पैदल ही जाते। अभी गाड़ी बंद करवा दे, गाड़ी बंद करवा देते एकर नाम से। अभी अब हमन ला 2-3 किलोमीटर अभी पैदल जाए ला लगही। वहाँ से वहाँ तक जंगल दिखत ना, वो तरफ हमन ला जाए लगही। तो आप मन वीडियो रहा, हमन तो लेंगत थक जबन तैसे लागत हे, फिर भी जाबो ना, आप मन ला दिखाऊँ तो वीडियो में बने रहा। मोर चश्मा लगा लेता हूँ तो मोला अच्छा लगे। ऐसे आप कैसे दिखत हो कमेंट करके बताओ। तो 2 दिन पहले जो बाढ़ आ रही से वो यही जगह हरे, मैं आप मन ला दिखात हूँ। ये दे जो नाला है ना, ये दे छोटे से नाला है, ये मारी से आदमी मन ऊपर छेकारी से आप मन देखे हो वीडियो में, बहुत ही ताबड़ यही नरवा ल हमू नहा के जात है। आज पानी है थोड़ा से कम हो गए, नहीं तो हमू मन शायद नहीं जा पाते। तो संगवारी हो दिखात हूँ आप मन ला, पहले दिखाए था, देख सकते हो ये दे, वो चश्मा निकाल था, महू ल नहीं दिखत ढंग से, महू गिर गुरा। ये देख सकते हो भाई मन घर जाते, वो मन जात ना, वो मन धनेली करे आसपास के, देख सकते हो संगवारी, ये में आ रही से, ये तो देखे तो हूँ आप मन, तो फिर यही हरे तो जगह। तो चलो एक से वो पार चलते हैं हमन ला, काबर कि अउ जाना है अभी तीन चार जगह, तो आप मन ला दिखाऊँ, तो बने रहा वीडियो में। ज़्यादा ताबड़तोड़ नज़ारा है, अउ हमन जाते हैं ना, पानी है गिरे सुबह कन के देखे लगत पूरा, मतलब अंधियार है बहुत ही ज़्यादा, अभी हुआ तेज घाम है, अउ बहुत ही ज़्यादा, अउ पहुँचने ही वाला हन, तो आप मतलब कि 2 किलोमीटर रेंग रेंग, 1-8 किलोमीटर वो बची हुई, तो आप मन ला दिखाबो, बनेच रहा वीडियो में, देखते रहा कुटुकु। तो देख सकते हो बहुत ही ज़्यादा व्यू एक नंबर से ताबड़तोड़ दिखत, हरा हरा जंगल का पानी गिरे गिरे, सुबह गिरे, बहुत ही ज़्यादा है एक नंबर। अउ भैया मन एती ओदे झोपड़ी उपड़ी बनात, मतलब कि लकड़ी वकड़ी काटत काटे। तो फिर अउ आगे बने रहा, अउ देखाबो आप मन ला। तो यहाँ से अब हमन के पहुँचने अच्छी वाला हन, बहुत दूर आ गए। तो देख सकते हो ये पत्थर पत्थर नज़ारा, तो आप मन ला दिखात हूँ। तो फिर वीडियो में बने रहो, बैक कैमरा से दिखात लेगा तो आप मन बने रहो वीडियो में। हमर संगवारी मन भी जाते, महू जात हूँ जल्दी। देख सकत हो संगवारी हो, कुछ ऐसे टाइप से हवय नजारा ह। महू ह थोड़ा दौड़ा दौड़ा जात हूँ जल्दी से। ये देख लो, मन ह जात हे, देख ह, पूरा पथरा पथरा है यार, ताबड़तोड़ से, ताबड़तोड़ भी हो। बस आने ही वाला है संगवारी हो, बस थोड़ा से वेट, थोड़ा से वेट करो। तो संगवारी, आप मन बने रहा, हमन दौड़ा दौड़ा जात हूँ थोड़ा से। जी मन सब आत हे। तो हमन पहुंच गए चिकरा बगार वाटरफॉल। देख सकत हो झरना ही बहुत ही ताबड़तोड़। एती से सूर्य का प्रकाश आत तो फिर अच्छा से नहीं दिखत हे। मैं वो पास जात हूँ, वहाँ देख सकत हो सब गए हे। तो आप मन ला देखात हूँ, तो वीडियो में बने रहो। फाइनल हमन पहुंच गए हैं चिंगरा बगार वाटरफॉल। तो आप मन ला दिखात हूँ, बेसब्री से इंतजार रहिस हे यही घड़ी के, तो मैं आप मन ला दिखा देता हूँ। ये हरे ओकर व्यू, ताबड़तोड़ से सब भाई मन नहात हे एकदम ताबड़तोड़ से। और अब मैं भी जाने वाला हूँ, काबर कि और वहाँ से चले वो लड़का मन, संगवारी मन, देख सकते हो, बहुत ताबड़तोड़। बैक कैमरा दिखाऊंगा आप मन ला, अच्छा दिखी, बैक कैमरा एक आप मन ला दिखात हूँ, व्यू दिखात हूँ, तो बने रहा। और दीदी मन घलो नहात रही, और जो सब भाई मन चले, तो बने रहा वीडियो में। ये तो रहिस हे अब संगवारी हो, देख सकते हो, अब नवाए लोग उधर वहाँ पास चघे हे। देख सकते हो संगवारी हो, कितना ऊपर में चघ गए टुरा मन ह, गिरही त बाचे घलो नहीं साले मन ह, तइसने चघ गए हे। और भाई मन सब नहावत हे, ये दे हमर ईश्वर भाई, सब नहात हे। संगवारी हो, हमर संगवारी मन वहाँ चढ़े, वहाँ दे, वहाँ दे, लंकापति में चढ़ गए, गिरही तो साले मन बाची घलो नहीं, तइसने हम चढ़ गए साले मन पूरा रिस्क लेके, पूरा रिस्क ले, अउ वहाँ दे मोबाइल धर के। आते, अपने बाप पुरखा म पहली बार तो हमन चिंगरा बगार आयन, दाई पुरखा म दोबारा आ जाबो। भाई देख तो। ए टुरा बाप पुरखा म पहली बार चिंगरा बगार आए, दोबारा वो दाई पुरखा में। एक बात बताओ, मैं बाप पुरखा म पहली बार आ। ए! देख मिल जा। अउ बिकट चश्मा मिलत हे रे। अउ संगवारी हो, देख सकत हो, अब हमन जाके फिर से खोजे बर। अभी 13-14 ठन हो के मिलत, अभी अउ जाकर, तो फिर खोज के आप मन ला वीडियो बने रहा। ए, वीडियो काट में मत बनो। नहीं, खोज के लेकर आप संगवारी हो बने रहा। ए, ला धरे रही बिल्ला। ओ संगवारी मिल गए। चुके संगवारी हो। ये संगवारी हो, चश्मा, ये चश्मा का खदान। अपने पास चश्मा का फूल है, कितने में लोगे फूल चश्मा? ये तो जा रहा है, पूरा वो में रखा है ना। फुल चश्मा मिल रहा है हम लोग को। चश्मा बहुत सारा खोज लिया भाई अपन लोग। भाई, ये देखो, अपने भाई लोग को देखो। ये चश्मा। भाई, रायपुर का बंदा है भाई, बहुत सारे चश्मा ढूंढ लिए। वो जाओ, वो जाओ, संगवारी हो। ये देखो, ये। भाई, 10-10 रुपये, भाई, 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 10-10 रुपये। आप 10 रुपये मात्र, ये जापानी चश्मा, सब चश्मा मिल जाही। अरे, आप क्या बात करते हो? अउ संगवारी हो, अतका चश्मा ल हमन ह पूरा एमा खोजे हन, जतना नहाने आथे, तेमा कई मन के गिरे नहीं, कोई पता नहीं। अब ओतके कारण, एती पूरा, पूरा, पूरा अतना खोजे हन, त अतना चश्मा मिले, अब कोई बाकी पता नहीं, लेकिन बहुत सारा भाई, जो का बताऊं भाई। अउ आधा चश्मा ला आई भाई मन तुमन लेके बहुत सारा खोजे हन, यहाँ के आदत कर दे। हमारे तो संगवारी हो, अब हमन नहा के, अब जाबो हमन ऊपर में, ओकर ब्रिज ला देखबो हमन। तो आप मन अभी ना गाड़ी दिखाबो ऊपर में, तो बने रहो वीडियो में, और जाबो तो मैं कुछ करके लेके, तो बने रहो वीडियो में, देखो ऊपर में, ऊपर में बने रहो वीडियो। तो संगवारी हो, मैं चघत हूँ गदबिद गदबिद, देख सकता हो, बहुत ही ताबड़तोड़, और बहुत पत्थर पत्थर है यार, गिरबे तो फिर आप ही सोच सकता हो, लेकिन हमन जबरदस्ती चघत हन, आप मन आहू त मत चघू संगवारी हो, आप मन से निवेदन है। हमन ऊपर के नज़ारा आप मन दिखाए बर ही चघे हूँ मैं, कि ऊपर से कैसे दिखथे, ओमन चघे इस लड़का मन त फिर। तो चलो जल्दी से, देर नहीं करा, जल्दी कुन निकलत हूँ, दिखात हूँ आप मन ला, देखत रहो फास्ट से एकदम, ज़्यादा टाइम नहीं लेवन, है ना, आप मन भी देखो। अरे हो, हमन आखिर ऊपर पहुंच गए। ऊपर के नज़ारा कुछ ऐसे है, देख, ओती से आवत है एकदम झरना, एकदम मस्त से ताबड़तोड़। अउ नीचे के नज़ारा देख सकते हो, बहुत ही ताबड़तोड़ है, देख सकते हो। ओ दे नहावत है, तो आप मन ताबड़तोड़, ये दे नहावत है सब, बहुत ही ज़्यादा भीड़ हो गई, देख सकते हो, वहाँ दे बहुत ही ज़्यादा भीड़ हो गई। अउ वो ये देख सकते हो, एती के नज़ारा कुछ ऐसा हवे। अउ एती के नज़ारा अपना भाई लोग एती हवे, तो देख सकते हो, बहुत सारा चश्मा खोज के बाद ये मेरे पहुँचे हैं, है ना। तो संगवारी हो, बने रहो। चश्मा खोजा है अपना भाई लोग, बहुत चश्मा पकड़ा है, देखो, देखो, बहुत खोजे हैं संगवारी हो, हमन ना बहुत सारा चश्मा खोजे हैं। अउ वहाँ दूसरा धरे भयंकर कन बैग में, आप मन ला देखे सब वीडियो में। अउ अपना मनोज भाई उसको देखो, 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 भाई बहुत ही खौफ है भाई। दादा पर के हम पहली बार मतलब ये जगह में आया हूँ, अभी अउ जाबो जतना ही आज पहली भी चले हूँ, लेकिन अउ जाऊँ। अपने भाई को देखो। तो संगवारी हो, देख सकते हो, हमन जाते हैं घर, हुए दे सर मन जाते हैं, पुलिस वाला सर मन। तो चलो, एकर मन से मैं आपन गोठ बात कैसे लगे, तीनों मन ला, आप मन ला पूछवा देते हैं। तो कोनो सर है, तो मन में पूछवात है, तो आप मन वीडियो में देखत रहा, का बोलते थे। तो सर मन घलो देखी। सर, आप मन ला कैसे लगिस नज़ारा? बढ़िया है भाई, यहाँ का नज़ारा। तो संगवारी हो, रोज का काम है, हाँ, हाँ। जाना है। सर लोग चेक करने के लिए आए थे और देखे भी, नज़ारा बहुत ही अच्छा है। आप भी मन आहू संगवारी हो। अउ अभी जात हन हमन ह जतमई घटारानी, अगला व्लॉग वहीं के रही। तो ये व्लॉग बस यहीं तक, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।